मिक्स बाई अमन रिकॉर्डिंग स्टूडियो उर्रा बाजार। कोरा कागज पकाला मावा से लिखे रुजु रुजु नया रे तरीका उत सीखे। कोरा कागज पकाला मावा से लिखे रुजु रुजु नया रे तरीका उत सीखे। पहिले शौक होते रहे, पहिले शौक होते रहे, पाछे वो कराई गईल राते रे पढ़ाई भइल, लीकेज सियाही भइल। राते रे पढ़ाई भइल, लीकेज सियाही भइल। पढ़ गवार बारे प्यार बड़ी कहरेले, नया प्रयास अभे आस दिलवा भरेले। पर गवार बारे प्यार बड़ी करेले, नया प्रयास अभे आस दिलवा भरेले। नैहर के जोगावल थाती, नैहर के जोगावल थाती, राती में लुटाई गई। राते रे पढ़ाई भइल, लीकेज सियाही भइल। राते रे पढ़ाई भइल, लीकेज सियाही भइल। प्रिया तोरा सिहरा खस करे जावा में सट के, कबो नहीं बोलस राजन हमारा के डांट के। प्रिंस प्रिया तोरा सिहरा खस करे जावा में सट के, कबो नहीं बोलस राजन हमारा के डांट के। लाज बड़ी लागल सखी, लाज बड़ी लागल सखी, घूंघटा मोर उठाई भइल। राते रे पढ़ाई भइल, लीकेज सियाही भइल। राते रे पढ़ाई भइल, लीकेज सियाही भइल। कोरा कागज पकाला मावा से लिखे रुजु रुजु नया रे तरीका उत सीखे। पहिले शौक होते रहे, पहिले शौक होते रहे, पाछे वो कराई गईल। राते रे पढ़ाई भइल, लीकेज सियाही भइल। राते रे पढ़ाई भइल, लीकेज सियाही भइल। Presented by Saran Films Hit।